ए चिकने, ए घूम घूम के का देखत हस? महेश ला मैडम। ए, मोर नाव मैडम नो हे, बसंती हे, बसंती। बसंती चाल अउ बसंती ढाबा के मालकिन के बेटी। नाम हे मोर बसंती। महेश हे ना, महेश हमर गांव ले आए हे शहर फिल्म डायरेक्टर बने बर। बस उही ला अगोरत रहेंव। अच्छा, वो महेश, फिल्म के डायरेक्टर? ओकर ले मिलना हे ना, पहिली बसंती के चाय पिए ला पड़ही। का? चाय? मतलब ये कि ओला आए में अभी आधा घंटा हवे, तब तक बसंती ढाबा के चाय के मजा ले ले। आजा। ए छेड़ी मुड़ी, चाय लेके आ, चाय दे दे। ए ले चिकने, चाय पी ले। ए चिकने, पैसा तो देवत जा। अरे राजा, मेरा भाई, कैसे हस? बने बने भाई। चलो जल्दी घर चलना। का बताऊं यार, ये टूरी मोला आंखी मारत रहिसे। अरे ओला छोड़, तैं ये बता, तोर सामान नहीं दिखत हे, शाम के गाड़ी ल वापस जाबे का? वापस जाए के सवाले नहीं उठे, अउ मैं सामान नहीं लाया। काबर? आज ले जो भी हे, तहीं मोर सब कुछ हस। अरे बाप रे! का होगे? फेर सामान ला नहीं लाएस त कपड़ा ला त ले आना रहिस भाई। अरे यार, तहूँ कैसे आदमी हस? मैं गांव के कपड़ा ला शहर में पहनूं, त शहर वाले मन का सोचही मोला? अब मैं ना तोरे कपड़ा पहनूं, आखिर तैं मोर यार हस, नहीं त नवा देवा देबे। सही बोले भाई। ए दे, ऊपर वाला हमर ए। अच्छा ठीक हे, आजा। त चल, मैं आत हूँ। ए डायरेक्टर, एती आ। अरे बाप रे, आज फेर परेड लिही लागत हे। हाँ आंटी, आवत हूँ। जी आंटी। ओ टूरा कोन हे? ओ टूरा दोस्त हे। तोर दोस्त? आज से मोर साथ रही आंटी। तोर संग रही? जी आंटी। मोला पूछे बिना? मैं कोन हूँ तेला जानत हस? बहुत बड़ी मुसीबत हस। का केहे? कुछ नहीं आंटी, कुछ नहीं, कुछ नहीं। मैं हा ये बसंती चाल के मालकिन आंव। जी आंटी। मोला पूछे बिना इहाँ कोनो नहीं रह सके। कोनो नहीं रह सके? घोड़ा घास ला दोस्ती करही, तब खाही काला? एकदम सही कहत हस आंटी। फेर कैसे ले जात हस एला? सॉरी आंटी। अउ ओकर एडवांस किराया कोन दिही? दिही ना, ओ दिही, ओ दिही। ओ दिही? हाँ, नहीं, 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 वो नहीं, मैं दूं, मैं दूं, मैं दूं। तैं देबे? हाँ, हाँ। त दे। देवत हूँ, अभी देवत हूँ। देवत हूँ। ये ले, ये ले, ये ले ना। ला, अरे, दे। ये ले ना, अरे, दे ना। ले ना आंटी। अब जाओ आंटी। जा। जय राम जी की। जय राम। जय सिंह, आ गया हूँ। अरे का बात है मोर राजा, कैसे हस मोर यार? अब्बड़ दिन हो गए तोला देखे, बैठ। अच्छा ये बता, वो तोर पुलिस के नौकरी का होइस? अरे कुछु नहीं होइस यार, एक दू साल अउ कोशिश करहूं, नहीं तो घर जाके खेती किसानी। अरे तैं चिंता काबर करत हस जय सिंह? अरे हमर फिल्म डायरेक्टर हे ना महेश, एक बेर ओला छालीवुड में हिट होन दे, हमर जिनगी संवर जही दोस्त। अरे महेश ला समझाए हंव, ये सब छोड़ और कोनो नौकरी ओकरी कर ले। ये सब फिल्म विल्म के चक्कर मोला तो पागलपन लगथे यार। अरे, अरे ये तो एकदम, एकदम फालतू बात करत हे। अरे ये कोई बात होइस? तुंहर मन के भगवान ही भला करे यार। ठीक हे, ठीक हे, तैं अपन बॉडी ल बना। वैसे भी मैं जात हूँ, मोर स्टूडियो जाए के टाइम होगे। अउ राजा, मोर भाई, तैं आराम से नहा धो ले, खाना खा ले, आराम कर ले, सांझ कुन मिलबो, हैं? ठीक हे ना, मैं तोला फोन करहूँ। अउ सुन ना, वो मोर फोन ला 100 रुपया के रिचार्ज करा देबे भाई। आते ही सारा धरती के बोझ मोर ऊपर लद गे। वहू ल करवा दूं भाई। बिकट ठंडा पानी रहिस यार, मैं काल ले ठंडा पानी में नहीं नहाऊं, मोर बर गरम पानी के जुगाड़ ला करा देहू। अरे पहिली अपन फोन ला तो उठा, घंटी बाजत हे कब ले। 21 ठन मिस कॉल गोपी के। अरे पगला गे होही साले हा, इमन ला काहे बिना बताए गांव ले आ गे रहेंव, अभी तो फड़फड़ात होही। आपके पास पर्याप्त बैलेंस नहीं है। बैलेंस नहीं है? अरे यार, ये महेश घलो ना मोर फोन ला रिचार्ज नहीं कराए। का बोलेस? कहीं नहीं, तोर फोन ला देखा। अरे ये फोन ला नहीं उठात हे गोपी हा। अरे उठाही घलो कइसे? अननोन नंबर ला साले हा उठावय नहीं। मोरे नंबर ले लगाहूं त उठाही, अभी कइसे करंव? हेलो। हाँ, हाँ महेश, का यार तैं मोर फोन ला रिचार्ज नहीं करास यार? अरे रिचार्ज तो करवा डरे हंव भाई। त कोन नंबर में करवाए हस? वो 538। अरे 763 में कराना रहिस यार, तहूँ हा। अरे यार मैं बिजी हूँ। अरे तू फोन रख। शिट। का? 563। उही नंबर में लगाथंव। ओखरे से बात करथंव, कुछ जुगाड़ करथंव। बिहनिया ले फोकट में 100 रुपया के रिचार्ज ला पागे जी वो हा। डायल किया गया नंबर काट दिस यार। व्यस्त है, कृपया 100 रुपया के रिचार्ज फोकट में पाए त साले काट दिस। अइसे कहाँ बाँच के जाबे सारा बेटा, तेरा पीछा ना। हेलो। हेलो, हेलो, हेलो। ये तो टूरी हे यार। हेलो, हेलो। हाँ, सुनो ना, मोर नाव ना राजा हे अउ मोर दोस्त ह ना गलती से आपके नंबर में 100 रुपया के रिचार्ज ला करा दे हे। बीपी बढ़ गया है। बीपी, बीपी नहीं, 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 बीपी नहीं। राजा, राजा बोलत हंव मैं, हाँ। मोर दोस्त ह ना मोर नंबर के जगह में आपके नंबर में 100 रुपया के रिचार्ज ला करा दे हे। उही ल मांगे बर लगाए हंव। 60 हो गया है। त 60 रुपया के कइसे, कइसे 40 रुपया के बात कर रहे हो? हमर 40 रुपया कहाँ गे तेन ला पहिली बता, हैं? अरे, अब 100 रुपया के रिचार्ज कराए रहेन भाई हम तो। ये तो बड़ा हुआ है, ऐसा नहीं चलेगा। काबर, काबर नहीं चलही? काबर नहीं चलही? हमर 100 रुपया के 60 रुपया अउ दूसर के, अरे, हमर 100 रुपया के नोट मा का दूसर के मुड़ी छपे हे का, हैं? हैं? दवाइयाँ लेते रहना। अरे, मैं दवाई लाऊं, दारू लाऊं, चाहे रिचार्ज कराऊं, मोर मर्जी। हम तोर हिसाब से चलबो का? हमर 100 रुपया के रिचार्ज ला भर वापस कर दे भाई, हम नहीं जानन। और अपना ख्याल रखना। अरे, अरे, हम ध्यान व्यान सब रख लेबो, ध्यान रख लेबो, दवाई ले लेबो, दारू रख लेबो, सब ले लेबो। उफ, सुन, फोन तो चालू है। अरे, सुन ना मोर, मोर साथ। हेलो, हेलो। लेकिन हमर 100 रुपया ला हमला लौटा दे। कौन सा 100 रुपया? अरे मोर माँ, उही 100 रुपया जेन मोर नंबर के जगह मा मोर दोस्त हा तोर नंबर मा रिचार्ज करा दे, उही 100 रुपया ला दे दे दाई। मैं बिजी हूँ, बाद में बात करना। अरे काट बे, काट बे, ए मैडम, काट दिस यार।